गुड़ नहीं गेर रखे, देख ले हरामजादियां ने। इन है ना, कोई लक्षण नहीं, करण के काम ना कराएंगे। इस बात का फैसला तो माँ ए करेगी, कौन सुथरा और कौन भुंडा। दान है, देखे माँ, रुक, रुक, यो छोरा देख, इसमें क्या कमी दिक्कत है? यो छोरा देख ले। तो यो घणा न्यारा है, यो देखेगी। यो घणा चिकना है। देख भाई भैया, रहन मरा सरिया हो। हट, बेकार हो। माँ, रिश्ता पहले मैं लेके आई थी, क्यों फाट रहे थोड़े बीच में? बड्डी मैं हूँ ना, तो पहले जो मैं रिश्ता लेके आई वो देखेगी माँ। बड्डे तो बड़ पीपल भी हो, पर रिश्ता मंगवा ले फिर हम। मैं इसे मारूंगी कान पट्टी पे। चुप, चुप। ना एक तर लागी, मेरी ननद का रिश्ता होगा रे, तो जो मैं छोरा देख के आई हूँ ना, वो ही होगा। ना, के सांग मचा रखे हो, तड़के तड़कन के यही भजन चालू हो जा है। अब तमन्ना तू देख। क्यों देखा मैं? तमन्ना, तमन्ना, तमन्ना देख, तू जरा थोड़ा सरकारी नौकरी लागने वाला है। देख, या तो आप बरगा ले है। तो जाने सरकारी नौकरी वाला है कि मैं तो 9-10 किल्ले हो, तमन्ना देख। ओ बटोड़ा। देखना कि मैं भी। ओए, मम्मा ना, मम्मा ना मर जाएगी। ओए, मर गई रे। लकड़, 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 लकड़। अरे, ना, मारे ना, मारिए। बेशरम किते की। रिश्ता कर रहे हैं तेरा, रोज यो ही काम है, लेकर उन फोटोआं ना खड़ी हो जा है। रानी सारा दिन मोबाइल में तो नहीं लिकड़ती, काम का हाथ लानती कोन्या यार। तो मन्ने क्यों सुनावे है, इन ने समझा, ये क्यों तावळ करे है मेरा रिश्ता की? और जे करना भी होगा तो मेरा बाबू बैठा ही कर देगा अपना आप पे। चौधर की भूखी से बेबे, इन्ना चौधर दे दो, जो इसी के पसंद का छोरा म्हारा पसंद आ गया तो उसकी चौधर हो जाएगी। अक मन्ने तो थारी छोरी का रिश्ता करवाया, मन्ने तो थारी छोरी का रिश्ता करवाया। अच्छा, हाँ। सारी जिंदगी सुनावेंगी फिर या बात। या ये तो जब बता तो हंडा है ना, तड़के बहू उठ के सारा काम समेट देवे, देख ले न्यू का न्यू पड़या है, बासी बुहारी को लिकड़ रही। माँ ठीक से, मन्ने तो जान दे, आज का मेरा पेपर है। ए, रोटी खाई है कि ना खाई कि मैं? हाँ, बना रखे हैं, पलोथने खा ले तू भी जाके ना। ए, फिर तू चिंता ना करे, मैं बाहर तक ही मैं खा लूंगी, ठीक से? आज की बात से बस। मेरी बात सुन, बता, छोरी भूखी बाणी गई, के लुगाईपणा है इनका, हैं? कुणबे न बेटी कड़े नहीं दे सकती। ए बेकारो, कड़ा कर्मा में धरी थी दोनों की दोनों कुलछणी। हाँ, अपनी देही का खूब ख्याल रखे है। तड़के पहले बिंदी, लिपस्टिक, ये कम नहीं होती इनकी। देख, ये कदे सर में लाग जा, फिर नको फोड़ दिया। फोड़ेगा। तन्ना ताप चार आंख ला रहा है, दिखदा है कोई नहीं जमाई। काम ना करूगे, फायदा। के करेगी माँ, क्यों खोल के बैठ गई? दो माँ धड़कू आराम भी कर लिया कर। पंखा लगाऊंगी, उड़ाऊंगी ना। हाँ, उड़ा देगी। भाभी राम राम। हाँ, राम राम देवर। ताई राम राम। ठीक से जी। हाँ, ठीक है। आज तड़के तड़के क्यूकर दर्शन दिए भाभी? बस मन कर गया था आण ने, अर मिलण ने कुण बता, हर की में वो पैसड़े दिए थे तने, कद दिए थे देख ले, 60,000 रुपये। मैं तने कहूँ, ऐसा भला आदमी तो गाम में ही कोन्या, आज ताई टोकी भी कोन्या। तो ताई फिर के बात होगी? दे तो रोंदे जब दे जांदी, अपना काम तो चला ले तू, तेरे भी लगन लाग जाएगी एक बार अपना बाहर तारू मैं। ए बेटा, मेरा इससे बुरा बखत में साथ दी थी तेरे पापा ने, तो इब मेरा हक बना सा कि मैं पीसे दिया हूँ इसके। भाभी, या बात कह के तू गैर करण लाग रही है हमने। जब अपने अपने काम ना होंगे तो कौन आओगा? बाबू, इस बात ने ताई तना मानदी, माड़े रुपये आंदे गल है, गोज मर बांट ले। ए बेटा, इब थोड़ा सा हाथ फिर गया था और कट्ठे हो गए थे, तो नु सोची घरां धर के के करूंगी, देने देने। तो जब कोई बात कोने, यो तो खामखा की टिकली करण लग रहा तेरे गैल। ले, मेरी ताई के लिए मजाक ना करूंगा तो किस के लिए करूंगा? टिकली के होती, बालक से बता इसका। ठीक से बेटा, मजाक तो करे करें से, ये संभाल पैसे। देख ले, दुखी हो रही तो राख ले, कोई दिक्कत ना है, ये जरूरत ना हमने। फिर जरूरत पड़ेगी, फिर आ जाएंगी। वा तो कोई बात को ना, दुखी ना पाइए, तने बेरा से, इसका तो ऐसा है दिल से। ना को ना पाऊं दुखी, अरे थारा रंदी क्या ना पाऊं थी, पर मैंने कौन थी, इस सौखी का रिश्ता की थोड़े देख लिया के। क्यों मरवावा ताई? ले लेण दे, ले लेण दे कुछ सुख का सांस मने। क्या था भाई, सारी उम्र का तेरा ठेका ले रख्या हमने। अरे ब्याह था कन्ने फराम हुआ हम भी, जिम्मेवारी खत्म हो। जिम्मेवारी का चक्कर में बाबू न्यू गला माना गल है। खेलण कूदण की उम्र ही बाहर फिर लेंदे, ब्याह पाते किरे लिकड़न का नहीं, जो कर मेरी माँ ना जाण देंदी हो तने। हाँ रे बेटा, वा के तेरे गुल्ली डंडे खोसेगी, वा भी खेल लेगी, अच्छी बात है। ब्याह थे आ जागा, मने पादा बनना बहुत मिल जाएगी, आऊंगी जिब। ताई एक बात बताऊं, मन्ने तो ऐसा लागे है तू मेरे ब्याह के चक्कर में किते अपने गुट्ठी चड़कले पक्के कर का रही है। अरे तो फिर बनवा लूंगी तो के जुल्म हो गया है? घणी बकवास ना करया करते, जाकर काम कर ले। फिर ताई है इसकी, मजाक तो करेगा। मैं थारे खातर चाय बना लेऊं, बैठ कर आराम तो बात कर ले। जा बना ले। अदरक गेर ली मड़ी। है मान गए ताई, इतने गर्मी मरेगी के अदरक है। देना से तर तो। भाभी, रही रिश्ते की बात, ना अच्छी लाला बेरा से। आज के टाइम में रिश्ता होना बहुत मुश्किल से। मुश्किल क्या तो है? किते हाथ पां मारे तो दाऊं हो जा रिश्ता। तू आप न्यू सोचै है अक बिना ए देखे मेरा छोरा का बहू आ जा। अच्छा, जणू तो मैं कोशिश ना करता। बात बताऊं भाभी, किते भी रिश्ता करण जाऊं सूं, पहला तो सरकारी नौकरी देखे है, फेर न्यू बूझे है जमीन कितनी सै, किते सलाह ही ना कर रही। तन्ने बेरा सै, प्राइवेट नौकरी हूँ लाग रहा छोरा, अर जमीन के 2 किल्ले आवें सै। तो के हो गया, घर में क्याहें की कमी थोड़ी है सै, किसा शरीफ परिवार सै। मेरी बात सुण, मेरी भतीजी सै, अर ब्याह करण का लायक हो रही सै, जब कहंदे हो ना, तो मैं जिकर करूं। हाय बेबे, या भी बात किमे कहण की सै? मेरा अर तेरा छोरा न्यारा न्यारा है, बहुत अच्छी बात सै, या तो रिश्तेदारी में रिश्तेदारी मिल जाएगी। करवा दे ने जीजी ब्याह छोरा का। ये पढ़ी लिखी छोरी सै अर सुथरी भतेरी, लाम्बी लाम्बी पतली पतली, मन्ने कुछ तर तो देखदे ए पसंद आवैगी। अर मैं भी न्यू जाणू, किसे अच्छे परिवार में छोरी चली जा, वा भी सुखी अर वा छोरी भी सुखी। ठीक सै बेबे, छोरा तन्ने बेरा ए सै किसाक सै, तो तू बात कर लिए तेरे घरक्यां तै, ठीक सै ना, कदे बाट दिखाए जा। अर जै यो काम हो गया ना, तो अपनी भाभी के तो इतने बढ़िया बढ़िया सूट सिमा के ल्याऊंगा कि देखती रह जाएगी तू। ये दामण तो सूट पर आओगा है बुढ़ापा में। कोई चलो, बात ना। पक्की कर दूंगी मैं बात। और तम भी अपनी औरत न्यू समझ लो, पक्की है मेरी बात, ना मोड़े कोनी मेरे पीहर के। बाबू, लाइट आ गई, एसी चला, भीतर आ जा, क्यों घाम में मरो हो? चल आ जा, साथ आऊंगा तन्ने। ओ छोरा जी ने मैं चाहे तो नहीं कर। देख। बुढ़ापे में न्यू ऐसे। अरे वो हैरो खड़ी कर गया के रै? कुइयां लेके गया था भाई, साधना नै ना दिया करो किसे तै। ये राछ तुड़वाण तै ही कोन्या। हरामजादे। बोली हो रही सै के माँ, के करण लाग गया है यो? वो रांड के काम आऊंगी? तेरा ब्याह रख्या है यो गोबर? तू घाली जा तसला में, मैं गेरी जांगी। यो अपणे खेत में लाग्या रहेगा। के करण ले रखी है? वो पूजा करोगे उनकी? घर का भतेरा हो जा माँ उनने, यो मैं कर ल्यूंगा। हम कौन से बता फौज में लाग रहे हैं? लागो भी कोन्या, अर फौज में नहीं, कित्ते भी कोन्या लागो। आड़े डग्गी डग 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 करते हांडोगे तम। माँ, एक बात बता, के आ रहा है तेरे में? आज सुबह पहली ताती तावली कुकर हो रही तू। ना, वो चौधरण सै के, वो मेरी छोरी का रिश्ता ढूंढेंगी जब मैं अपनी छोरी नै ब्याहूंगी। क्यों, मरगी मैं, मर गया तेरा बाप है? अरे तो के बात होगी, रिश्ता ढूंढणा के था, उनने बता दी होगी तेरा आगे। बता दी, तड़के सांझ फोन नै मेरा आगे अड़ाए रहे हैं। चिंता सै माँ उनने अपनी ननद। भाई मत करो, मत ना करो, अर ना तो देख रे, इसा टेम ल्या दूंगी, खेतां तै भी तरसोगे, अर इन खोलां नै बेचू दूध तै भी तरसोगे, हांडोगे डोलियां में सीत मांगते। इब तू पहली तो हमने न्यू बता, तन्ने दिक्कत क्या सै? वो काम ना करदी, उस चीज तै दिक्कत सै, वो रिश्ते की अड़ाई रखे हैं, उस चीज तै दिक्कत सै? देख, तेरे ढाल की बात करी। म्हारे तै दिक्कत सै, म्हारे तै दिक्कत है तो वा बता माँ। थारे तै या दिक्कत है, थारे पे थारी रांड कोन्या काबू में होंती। अर उन तै या दिक्कत सै, अक सारे घर का धंधा मैं पीट का आकर फिर मैं गोबर गेर का आऊं, मैं पाथ का आऊं। तू न्यू बता दे उनका के आरता करांगे? माँ, एक बात बता, म्हारे गेली क्यों पड़ी रह सारी हाण? अरे घर नै जावां तो उनकी कलह खत्म कोनी हो, तेरे धोरै बैठ जावां तो तेरी कलह खत्म कोनी हो, तू उनने खराब बताई जा है, वे न्यू कह माँ म्हारी मानदी कोनी। के हो रहा है इस घर में? हाँ, वा खराब कोन्या, तेरी माँ खराब सै। अर अच्छी सूं खराब, our new रहूंगी। माँ, तन्ने कौन खराब बता सै? बेरा है कोनी बस, सुबह पहले की कलह अर सारा दिन खराब कर दे सै। बेशक ना लागे ट्रैक्टर के सहारे। क्यों, क्या आ गया ऐसा? वो सारी खेती ना साझे बाटे पे दूंगी। हांडोगे न्यू टकटेर की तरियां, समझ गया? क्यों साझे बाटे ने क्यों देगी? हम करदे कोनी के माँ किमे? डंडका लेके अर पलस्तर तार दे इस ढाल की रांडां का। माँ। ठीक है, तड़के लागे भूकाण अर जाके गेर का। गिर गया ना। भाई। अरे किमे बात सै ना माँ। बस। तेरे पर समझाई जांदी हो ना, तू समझा ले। मेरा तो माथा पाड़ी रखा 24 घंटे। किसने समझाऊं? अरे उनका हाथ लगांदी है तो काल ना चौकी थाने हो जाएंगे अर फिर न्यू भी कहेंगे, बनवारी के बालक देख कुकर खराब हो रहे हैं। सुथरी ढाल काम चल रहा, चल रहने दे माँ। एक चुप्पी सौ आना आवै तो सुन ले। चौकी थाने डर लगे है ना? सागी लागे है, बदनामी तो लागे। चौकी थाने माणस है, जा हमने बेरा है। मैं जाऊंगी चौकी थाने में। ले, मैं मारूंगी गाल में बगा के मेरी भाई, भाई, ठीक सै, ठीक सै, मेरी बात सुनोगे? तू न्यू बता दे, तू न्यू नहीं कहते अक माँ, जो होगी सो होगी, अर उन्हें समझावांगी। मैं के कहूँ, तू न्यू बता, तन्ने चाहिए के बे? मन्ने यो चाहिए, मन्ने सारे तक घर का काम चाहिए। ठीक सै, हो जाएगा। सारा घेर का काम चाहिए। हो जाएगा। हैं, और खेत में भी जाएंगी थारी रोटी लेकर ने। चली जाएंगी। बस तो फिर रोना के है? बस। यो इतना करती, 70 में क्या इतना या बस बात तो है? सब भी करना मंदा कर ले, चुरा की आवाज जा तेरा। ठीक सै, जो कहेगी ना वो सारे काम हो जाएंगे। बस। बोलना भी, उल्टा भी बोल रहा है। हाथ नहीं ठाया करे, बराबर का हो गया बालक जी, ब्याह दिए थे, दिए, इब भी तो हाथ ठा दे सै। मान जा मेरी माँ, कह दूंगा मैं, समझा दूंगा, धमका दूंगा इबकी बार। के जमाए सर पर बैठेंगे वे। मेरी माँ तो ऊपर थोड़ी ना है किमे। तू भाई घेर। बलवान लेके जा रहा है भाई। अरे उनका ठीक से मैं उड़ै तै जोड़ दूंगा। जा माँ, तू आराम कर, चाला कर दिया। तसले ठा के धर दे उड़ै। अच्छा, सरकारी लग रहा है बी ग्रुप में। फिर तो सही है वर्मा। वाह, सालू आंडा डी ग्रुप वाले ने ठाए, मैं भी दिखाऊंगी अगर बी ग्रुप में लग रहा है। 60,000 रुपये कमावै है तो ठीक सै, कोई बात कोनी। मैं तेरा जमाई आ जावां, हाँ, घर बार देख जावां एक बार। हाँ, हाँ, आज पहुंच जावांगे। चल ठीक सै, यो भी आ गया खेत में था। पर मेरी माँ का फोन था। अब मेरी माँ नू कहे कि साफ सुथरा छोरा, कती नू नया ताजा काचा कती, मतलब कम उम्र का है, और इसी बड्डी कोठी बना रहे हैं और बी ग्रुप में लाग रहा है। फिर? फिर के? घरां चालना है मेरी गेल्यां, हैं? देख के आवांगे, छोरे ने भी देख आवांगे, घर बार भी देख आवांगे। फिर माँ तो बता दिया, स्वाद सा भी आओगा। फिर तू भी तन्नू कहण जो हो जाएगा, मैं भी गया था, पर माँ देख के आया हूँ, सुथरा छोरा, सुथरा घर बार, सुथरा परिवार। एक बात बता, किमे तने इस घर की घणी चिंता ना, है ना? इस चिंता चिंता में तो सूख दी हो रहा है। एक लाडो कोडो ननद मेरी, चिंता भी ना करूं मैं, बता। अरे थमने वा बेचनी सै के? अरे थारी छाती पे बैठी सै के? पढ़ण ला रही हूँ, छोरी ने पढ़ण ला दियो। रिश्ता, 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 के आग लग रही सै? आग लगने वाली कौन सी बात है? छोरी है घर में, ब्याहनी तो है, वो सालू भी तो टोहण दे अंदर रिश्ता। ए सालू नार तन्ने तो छाती भर दी। अरे निन्ने माँ है, माँ हमने तासण लाग रही, निन्ने थम। अरे मन्ने बता दे, या छोरी हमने कोन दिखदी के, मेरा बाप ने कोन दिखदी के, हम आप कर दे रिश्ता, के थमने बोझ ठा लिया यो? इस घर का मैरिज ब्यूरो बना रखा है, रोज के रोज नए रिश्ते, नए रिश्ते। छोरी एक सै, छोरे 200 देख लिए। अरे ओ, अरे छोरे, अरे घर में खड़्या है, अगर जंगल में खड़्या है तू, क्या जंगल लग रहा है? क्या बात होगी? जंगल कोनी हो, चिड़ियाघर सै। आपां इस घर में गलत रहवां हां, ये रहण ला रे चिड़े इस घर में। ए बेटी, तू क्यों रोण लाग रही सै? ये घर के बारे में इतना सोचूं मैं, हैं? इतना काम करूं, तड़के लागूं काम करने, फिर मन्ने ये बोल सुनने पड़े हैं। बोल सुनन ना, तेरा जी तो इसा करे है, दे रपट, दे रपट, एक गाल ना और सुझा दूं थोड़ा। क्यों भाई, तेरे रपट मारने कोई सै कोना? बता दे, तेरी नासां में डोगा देकर घुमा दूंगा। बहुत ही कम में भी कह दी है ते। एक बात बता बाबू, म्हारी लाडो कोडो ननद है, हम उसके बारे में नहीं सोचेंगे तो कौन सोचेगा? हाँ। हैं? आज के जमाने में तो नू ननद और भाभी के खड़े खोसड़े बाजे हैं। बता। हम इतना सोचां, हैं? एक बढ़िया घर पा जा, बढ़िया जीवन साथी मिल जा, फिर भी मेरे ऊपर ही ताता हो रहा है। अरे थम दोनों की दोनों एक ताड़ी की सो, वा नू सोचे मैं करवाऊं, तू नू सोचे मैं करवाऊं। सालू नास की जड़ है, वा कोनी टिकती ठीक से। नास की जड़ तो तू भी सै अर वा भी सै। एक दिन इसी बनेगी, थम दोनों की दोनों ने गाल में मारूंगा ना बगा के, जब समझ में आओगी थारे। गाल में बगा के मारेगा, गुड़िया सै ये। बकवास करने की कती जरूरत नहीं सै, इब मैं जीवण लाग रहा सूं। थोड़ा होश में रह लिया करे, इन बहुआं तै ढंग तै बात करया कर तू, समझ गया? ढंग तै बात करनी तो बाबू इसने कदे आवे ही कोनी, सारा खाया पिया काढ़ लिया है ना मेरा। तेरा खाया पिया कौन काढ़े था डाकण? तेरा 24 घंटे तो बकरी की ढाल मुंह चाली जा सै, शर्म लिहाज का खोजे कोनी। अरे चुप हो जा इब तो, फिर भाग। के चुप हो जाऊं? ए दिखे कोनी के इन्ने? यो घर सूनी ढाल चलाना है कि नहीं चलाना सै? सारी ने एक काम के तो हाथ लाओ कोनी। अरे इनकी जीभ चाले है नौ गाड़ी। मार दे जी तै, इस तै के या कस्सी ठार शर्मा मार। तू भी इतना चले जा, चले जा रे, तू मेरी आंख्यां के आगे तै। चले जा, खाना पीना दुश्वार कर रखा है इस ढूंढ ने मेरा। जी तो इसा करे खेत में झोपड़ी घाल लूं। खुद को खान पीन पे ध्यान रखिए, ये छोरा खान पीन पे ध्यान कोन रखा जांदा थारे पे ने, यो बिलकण लाग रहा बाहर ने। ओहो, थारी माँ तो नीचे लेके गई थी, मन्ने के बेरा? सारे काम माँ ए कर लेगी के? अर तम के करोगे, नू बता दे मन्ने। सारे काम थारी माँ कित करे, मैं तो लाग तो रही हूँ सवेरे बड़ती से रसोई में। फिर रसोई का निपटा तेरे पर सवेरे दी का। अर माँ डांगरां का करे, घर का कर लिया, चाट का कर लिया, सारा काम कर लिया। फिर यह गलती तो थारी माँ की है ना, एकली क्यों करे भला? जब नू बेरा उन्ने, मैं रसोई का करूँ, रोटी टुक का सारा करूँ, तो रीना पे करवाती क्यों ना घर का काम? तू नू सोचे रीना कर दे, रीना नू सोचे सालू कर दे, करणा कोई सी ने कोनी। क्यों, थारा दिमाग तो बिचौला बनने में चाले है ना? कड़े चाले है दिमाग, दिमाग का चालदा होंदा ने तो इब लग तो मैं रिश्ता करवा देती। दिमाग तो चला रही है तेरी भाभी, और मैं नू कहूँ इतनी तेज तर्रार लुगाई है, देख ना तो करती है घर का काम, हैं, सारा दिन तो फोन पे, और मैं घर का करूँ, रसोई का करूँ, छोटा मोटा माँ का भी काम हाथ बटवाऊँ। और फिर मैंने तो एक दिन नू भी कहंदी सुनी सै, अक माँ तू रिश्ता ल्या, फिर देख रिश्तेदारी तक मेरी पैठ रहेगी, आड़े मैं बड्डी हुई। मैं तो वो दिन लागी, मखा मैं भी बढ़िया रिश्ता लेके आऊंगी अपनी ननद का। घणी चापलूस बनण की जरूरत ना, मन्ने तेरा भी बेरा सै अर भाभी का ही बेरा है। तम कोई सी घाट ना। अरे तम क्यों लाग रहे हो छोरी के गैली? के रड़कै सै थारी आंखां में? गलती थारी ना है, थारी भाभी या ए तो चाह री है। वा मेरे पे भरोसा किसे ने होण ना देती। मन्ने थारी बाण दुखती कोन्या। मैं तो जब बोली हूँ स्याणा, जब मन्ने नू देख्या कि या साजिश रचण लाग रही है। अर बाबू पूरा भरोसा करे थारी भाभी पे, वा जाते तो किसा भी रिश्ता ल्याओगी अर इसका ब्याह करवा देगी। फिर मन्ने तो नू ही सोची थी, मन्ने तो नू कही, मखा माँ कोई ढंग का बालक हो ना तो बताइए। मेरी माँ ने फिर बता दी। बेरा ना, माँ तो नू कहती है कि 24 घंटे नू लागी रह, दोनों जने रिश्ते रिश्ता करी जा है, ले छोरे ने पकड़। स्याणा, वा बात बन रही है, चणे के साथ तो गुण पिस्या करे। इब नू बता, मैं काम करदी कोन्या दिखती, क्यों अब बुआ सारा दिन ठाली रहवे है ने, माँ ने तो दुगना करना पड़े है बेचारी ने, के करे बता? ये मन्ने तो कहेगी गेल, एक दिन तो कहती भी भूंडी लागे। तू एक काम कर ले तो, तू देखी जा रिश्ता, लेकिन है ना, इब जिक्रा ना करे। मन्ने तो, मैं जिक्रा ना करूंगी ना, तो या बेदल सी किसे इसा लपेटा पाओगी। हाँ, लपेटा पाओगी, मर गया भी मैं, अब मेरी बाण कोन लागदी वा। देख लियो स्याणा, मन्ने बहुत छोरी का देख कर दुख आवे है। या देख, अपनी चौधर के चक्कर में अर छोरी का नाश करके मानेगी। इसने सिर्फ इतना है, अक आड़े तो जिठानी सूं ही, रिश्तेदारी में भी मेरी नू हो, अक भाई बिचोलणी या सै। मैं तो नू सोचा करता, मैं भाई इन्ने दुख रहा हो, दुख रहा हो मेरी बाण ने देख देख के ना। लेकिन मन्ने के रहा, या तो चौधर के चक्कर में। चौधर के चक्कर में सै और कुछ कोन्या, गुट्ठी पहरेगी, आगे नू कहा करे ना कि मरण तक का रिश्ता बनाने लाग री अगले के। संदीप तो कहूंगा, वो मानना आज। हाँ, वो की मानना है। आज बाबू ने तो, बाबू पर डांट मरवाने लाग रही थी खड़ी खड़ी। हाँ, बाबू ने कसूती सुनाई है। बहू का गुलाम हो लिया ये, इसका बस का के मैं ना रह रहा, यो मेरे ऊपर टाढ़न जाना बस। लाचार है बेचारा, के कर रहा है? बाबू भी तो उसकी फंटियां मार रहा है, बढ़िया की। चिंता ना करे, फंटियां होते ही माँ आ गया। ठीक है, मन्ने बेरा पट गया, कौन के साथ है। ले जाओ छोरा ना, ले बेटा, आइए रे, आइए मेरा लड्डू, आइए मेरा लड्डू। चल, चलांगे, चल। पक्का बेरा था मन्ने, यो तो होना ही है। पर कोई बात ना रीना, हाथ मैं तेरे भी ना पड़न दूं। इस छोरी ने बिना ब्याह ही रह लेने दूंगी मैं, पर तेरा करवावड़ा रिश्ता तो मुड़ ना होने दूं। चल तू। बता, मेरी तो सांस और पाट ली भाई, साइकिल खींच खींच के। चैन इसकी उतरनी थी रे। गाम में वा बेबे भी खड़ी खड़ी दुखी होगी होगी। आ तो गया अड्डा, आड़े बैठी सकी है। बेबे, राम राम। हाँ, राम राम भाई, राम राम। आ गया के तू? ए, मैं तो आ गया जुक्कर तुक्कर करके, पर तू तो आड़े घाम में बैठी बैठी घणी परेशान होगी होगी, गर्मी के थोड़ी पड़े सै। के करूं भाई, अरे अरे, गर्मी की तो आग पड़े सै, अर कोई साधन आला ना मिल्या गाम का जानिया, इब ना तो कदे की पहुंच जांदी। भाई, कसूती गर्मी पड़े सै, देखी जागी के होगा। ए बेबे, गर्मी तो सै, चाल घुमा लियो टैक्सी ने। देख यार, गर्मी में तो इतना और दुखी करूंगा ना इबे। इसकी चैन उतर रही है, ले उधर दे इस पे। आजा। चल भाई। दवाई दुवाई रह रही सै तेरी, अक हो ली? ली आई मैं दवाई, बतो। अच्छा। बच रही है एक हफ्ते की। अच्छा, देखी जाएगी, फिर और आ जाएंगी। डॉक्टर का लिखी रखा दवाइयां तो। तो वह तो लिख दे, पर तू टाइम पर लेती तो कोन्या। ये बालक बताया करे, कदे तड़के ही छोड़ दे है, कदे सांझ के छोड़ दे सै। अरे भाई, ये दवाई भी हजम कोनी हो, कालजा बले जा सै। ये तो आँख चेक करवाऊंगी, इन तक कम दिखण लागे, जब मैं धुंधला धुंधला दिखे सै। ए बेबे, मैं तो न्यू सोचूं सूं, को टेम्पू शैम्पू आ जा तो मैं तन्ने बैठा लूं, अर ये लाश ने मैं अपनी गेल लियाऊं सरका के। इस साइकिल ने ते मेरी फूटी किस्मत कितनी है, या तो बेचारी मन्ने टाइम पे धोखा दे जा, इतनी भागवान साइकिल सै। भाई, एक बार इसने अच्छी तरह मिस्त्री का दिखा के इसकी सारी कमी पूरी करवा ले। मन्ने सारी कमी पूरी करवा दी इसकी, लेकिन या फिर भी किते न किते मन्ने डोब दे सै। एक नई कढ़वा ले। नई के हवा में चलेगी, वो अभी रोड पर चलेगी। अरे तो कोई दिन तो ठीक ठाक चलेगी। कोई दिन या चले है। तू के सोचे सै? अरे मन्ने टकसाल खोल राखी सै बेबे, काम में काम चल रहा सै। ये बालक सै, खर्चा आ जा है इन बहुआं खातर, इन बालकां की खातर। जमा पूंजी कदे इनती देनी पड़ जाए, कदे घर का कोई सामान आ जा सै। अरे तो फिर दुखी कितना हुआ सै तू इसमें, हैं? इब ठाकी न लेके घिसट की लेके जागा, सांस चढ़ जाएंगे या गर्मी, बावला भाई। बेबे, फिर के करूं मैं? ये तो कर्मा में लिख राखी सै, बिरान माटी गेल तू और दुखी कर दी। सही कह सै भाई, अच्छे कर्म आळा का तो गाड़ी घोड़े सै। आड़ै या साइकिल सै, या भी कोनी ढंग की। आड़ै सिर्फ चार जणे सां हम। तू, मैं, या साइकिल अर चौथा है सुनसान रोड। पांचवा माणस नहीं, पांचवी चीज नहीं आड़ै। ले मोटरसाइकिल आले नै रोकूं के? भाई, कोई ना बैठावै, कुण डाटै सै? यो तो पहले ही दो बैठे सैं अर सामान ले रहे वो न्यारा। मेरी खातर सामान आड़ै धर के जांगे बावला। हाँ, सही कहा, कोई बात ना। गाल खाण तै आच्छा तो चुपचाप चाल पड़ां सां, किसे नै क्यां नै रोकां। अरे भाई, मेरे तो गोडे टूट लिए। गोडे भी ल्या रही है के गेले? और गोडे अंदर आऊंगी तो फिर चालूंगी कुकर। ठीक। चल भाई, आ तो गई। ओहो, बड़ी मुश्किल आं घर दिख्या सै। मसां ए पहुंचे सां। ए बेटी, मर गया आज तो गर्मी में थारी साइकिल नै डोब दी है। हाँ बेटी। ए, राम राम बुआ। शिव सुखी हो, बूढ़ सुहागण, भगवान थारी जोड़ी बणाई राखै परमात्मा। बैठ जा, मैं सिर फोड़ण लाग रही। हाँ, तो के पकड़ के बैठेगी बुआ के पैरां नै? ये तो सिर थोड़ी इधर ढोसी का पहाड़ सै। बेटी। ए बेटी, गर्मी में मरे खड़े हैं। हाँ, राम राम बेटा, राम राम, राम राम, राम राम, राम राम। राम राम। मैं तो जमा ठीक सूं। अच्छा। कुण बंदे की और भी घणी ठीक सूं। चल बुआ भीतर आ, हाँ। मारेंगे तो नहीं है। भीतर ले चल। बैठ जा। पाया आई सही इतने गाम में मरी गेल्या। हाँ। मेरे तो फोन कर दिया और मैं बाइक पर ले आऊं। अरे। हाँ, तेरी या मोटरसाइकिल ले गया था, इसकी चैन उतर गी भाई। आजा। चल। जलगी घाम में कती ए जमा, देख, ये टैटरा भी तत्ता बड़ा है। के करां? जाओ, ए पाणी पात लियाओ। जा रे ना। ए बेटी। ए, ऑर्डर ना दिया कर, बड्डी हो तू, जा। बड्डी तो क्या होगी, तो सर पर आ चढ़ लगी है। अरे, इतनी जाके पाणी लियाओ, मैं ना कहूँ, पाणी ल्या देगी। ले, मैं लियाऊं, ले। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ये क्या हो गया? पाणी तो प्या दो, जी लकड़न हो रहा सै। कितनी दूर तो पाणी चालणा पड़्या सै। या तो हल्ला नहीं बेटा। या तो इसी होगी, जाम होगी बाड़ै। एक नू कहूँ थी, हाँ। यो मेरे भाई तो इसा हेलीकॉप्टर दुआ रख्या, यो अधर अधर चालण लाग रहा, माड़ा करवा दे उसकी किमे तेल पाणी। चैन उतर गई होगी। मेरा क्या हुआ? मैं कहूँ थी, एक जेवड़ी बांध ले भाई, चैन की जगह। वा चैन भी मेरा बाबू चलावै ना, जद जद उतरै है, हम चलावां जद कोनी उतरै। अरे मेरे बाप, तम साइकिल नै चलावे कदो, कदे लत्ता भी कोना मारते इसके ऊपर। ठाओ मोटरसाइकिल है ना, कान मरोड़ दो हो, पेट्रोल तो चाले है वो, पाणी और पेशाब तो ना चालती, कम खर्चा करया करो। ये मूत पेशाब तो भी बाहर लिकड़ाया कर कदे, ऐ ढंग की बात करया कर, कती डूब रहा जी, समझा नहीं सकती इसने। थारली बातां तो छोड़ो, मैं रिश्ता लेके आई सूं। किसका रिश्ता बुआ? मेरा। ले बुआ, पाणी। हाँ, ये किसका के? मेरे भतीजी स्याणी हो रही सै, तो मन्नै भी तो चिंता सै। ना दाऊ चिंता है, अर बढ़िया होया, हम तो बाटा देखण लाग रहे थे। हम कर तो रखी बात है, वो रहे अभी ग्रुप में। अरे मन्ने कर रखी, 20 किले हाँ उसका। रुक जाओ, रुक जाओ, बुआ आ रही है, थोड़ी घणी शर्म लिया सै, कौन रे, राख लिया करो किसे का कान कायदा। मेरी बात सुन, तन्ने देख्या है ना, बढ़िया ही देख्या होगा। मैं तेरे भाई तक बढ़िया देखो, मत ए! मेरी माँ की घटिया देखेगी माँ। तेरे भाई ती मन्ने कई बार कह ली, अक मका बाला धोरै फोन कर दे, बाला धोरै फोन कर दे, किते देखा ढंग का छोरा। इब तन्ने देख लिया ना, इब न्यू बता दे के कुछ सै। हाँ, फोटो फोटो भी ले रही सै के बुआ उसका? ओ भाई, डटेगा एक बारी। इसने देख रख्या, वो ठीक रिश्ता, मेरे तो समझ में, माँ बाबू का जिक्र करने आला था, खामखाई बुआ तू तो ए, तेरी बुआ ने कर दिया ना जिकरा, तू अपने जिकरे नै अपने धोरै रख। न्यू तो भाई इसने भी देख रखा है, मान लिया इनकी। अरे देखा भाली करांगे यार। 200 रिश्ते देख रखे, इब तने देखा भाली क्यों कोनी करी? देखा भाली करांगे यार, सुथरा छोरा होगा, जड़ै काम धंधा ठीक लगा, उड़ै करांगे। चाल भाई, मन्ने उल्टी ए छोड़्या। ए बेबे, क्यों डट जा तू, ये तो न्यू करया करे, आदत सै इनकी। बेटी, थारे तो उम्र में भी बड्डी सै, मेरे ते भी बड्डी सै उम्र की, या के मैं गलत फैसला लेगी के अपनी भतीजी? चाह बना ले जाके। बाबू, या बात तो मैं कहूँ हूँ, बुआ बड्डी है और इसने अपने हिसाब किताब का छोरा देख्या पाओगा। और जो मन्ने देख रख्या ना, मतलब मेरी माँ ने देख रख्या, आज की जनरेशन का हट्टा कट्टा युवा देख रख्या बाबू, उसके बारे में विचार करो तुम। बेटी, आज के युवा ने के हमने वो सरपंच के इलेक्शन में खड़्या करना है, हमने छोरी का रिश्ता करना है, बस। ओहो बाबू, मेरा कहने का तात्पर्य यो है। वाह, तात्पर्य ना दोहरा रह के। आ रही है ना तेरी बुआ, चलती बनाओ, चल, चल, रोटी टुक्का करवाओ, चल रहे खड़े हो। न्यू बता। कह दे, इस तै खड़्या कोनी होया यो, मैं ठा दिया बड़ा अपना। तू चला गया फिर। अरे रुक जाया करो, चाय बना ले रे। देख ले बेबे, रोज की महाभारत सै मेरे घर की। अरे, ये बालक सैं, अक ये बांदर सैं, तेरे तो ये बहू भी बांदरी आएगी। इन्हें तो छोड़, दो चार दिन डटेगी ना, रोज देखेगी। न्यू बता, छोरे का के घर बार है? देख भाभी, मेरी बात सुन, पहली बात तो मेरी भतीजी सै, अर वे सै ना, वे भी म्हारे परिवार में पड़े सै। अच्छा। अर इतना सूधा परिवार सै, देख, घणी जमीन खेती तो सै कोन्या, 5-7 एक किल्ले सै। अर रही बात, छोरा प्राइवेट कंपनी में काम करे सै, मैं न्यू कहूँ सूं इतना सूधा छोरा सै, क्यां का तो ऐब कोनी, पढ़्या लिख्या सै, कदे न कदे भगवान सुन लेगा तो सरकारी नौकरी भी मिल जाएगी। पर बढ़िया मकान बना रहे हैं, न्यू कहा करें, सब तै बड़ा सुख तो क्यां का ऐब ना होणा चाहिए। सही बात सै। अर फेर के बेरा मेरी बेटी का इसा पग फेर हो, नौकरी लाग भी जावे। अर एक का छोरा सै अगल्यां का। मन्ने सिर्फ न्यू बता दे बेबे, मैं इस बात तै डरूं, कोई नशा पता तो ना करे सै। ना, ना, उनका तो घर में कोई नहीं है, कोई बीड़ी सिगरेट का भी काम कोई ना। बस, तो तू है ना, इस रिश्ते ने करवा दे। ठीक सै भाभी, न्यू आई थी मैं, मखा और किते कर देंगे। छोरी सुखी पाओगी तो आत्मा आशीष देवेगी। अब बुआ भतीजी एक जगह हो जाओगी, एक का मानता में साध आवेगा। सही कह सै। अर किते इसा घर चली गई तो म्हारी भी आत्मा बळेगी। न्यू कहा करे, जिसकी बेटी सुखी उसका जन्म सुखी। न्यू कहा करे, बुआ ने भतीजी बहुत प्यारी हो है, तन्ने अच्छा ही सोचा है किमे न किमे, चिंता ना करे। ठीक सै, के मैं रोटी टुक्का का भी कर ले, बहुत गर्मी में आई, मैं नहा लूं तो डब्बे पानी गेर लूं। गेर ले। और न्यू बता, तेरा घर परिवार ठीक सै के? कती जमा मौज। फूंक दी मेरी तो आज नणंद कती जमा, है ना। के करूं, वो ए जो दुखी करे सै। उड़े बात कर दी एक साथ, डट्या कोनी गया, मखा जाएंगे आज। आए, या अच्छी बुआ रांड आई है, हैं? गैस की रोटी या खावे ना। अच्छा, गर्मी गर्मी पैंडा छूट रहा था चूल्हे तै, इब इस खातर यो चूल्हा बालना पड़ेगा। इसके बेबे ये नखरे भी आड़े सुने जाए, बोले मन्ने तो पाणी का हाथ की रोटी चाहिए। सही कहन लाग रही है, मन्ने उड़े गैस की भी टाइम पर नसीब ना होती होंगी ना। आ कित, मैं न्यू कहूँ जीजी, पाणी तो इसने ना म्हारे अरमानां पे फेर दिया कर हरामजादी ने। सही कहे बेबे, मैं तो न्यू सोचूं थी बात बने जागी, मेरा तो तात्पर्य भी पूरा ना होण दिया। हाँ, तेरा तात्पर्य पूरा होण दे यार, तो इसका उद्देश्य क्यूकर पूरा हुआ रे? बात सही कहे, पर फूक के ने ठा के ने, हम तो अच्छा ही सोचा थे। हैं? क्यूकर फूकूं, तू एक बात बता, जै रिश्ता मैं करवाती, अच्छी तो गुट्ठी पहरती, सारा ब्याह मेरी चौधर होती, बिचौलण दे वा गई, बिचौलण दे बटवा देते बिचौलण के हाथ में, और सारी उम्र दाब में रहती नणद। मेरी मौसी भी न्यू कह थी, बेटी एक बार यो रिश्ता करवा दे, दो गुट्ठी बनवाऊंगी मेरी बेटी की। हाय, दो गुट्ठी बात हो रही थी? और जब इतना जोर ला रही थी बैरण। ए, तो मन्ने बता देती, एक गुट्ठी मन्ने देती, सारा हिला देंदी ना मैं तेरे। अच्छा। और तेरे बताई कोन्या, मन्ने पक्का बेरा है अपने खसम की बनवाओ थी तू। ए, छोड़ ना, ओ न्यू कहा करें, गादड़ गादड़ लड़े, वो झुंडा की होया करे, वो भी फायदा ठावे। ए, खागड़ खागड़ लड़े, झुंडा का खो। हाँ, वो एक काम, फायदा तो या बुआ ठाएगी। न्यू क्यूकर ठा जाएगी बेबे फायदा? फायदा ठाण कोन्या देवां। आपां घर में दो बहू हाँ, कै एक दिन ना सुनेंगे हमारी। और कुछ हो जाओ बेबे, जमीन और आसमान से एक हो जाओ, इसका लाया रिश्ता कामयाब होण नहीं देणा है। ठीक सै तो बेबे, जै या बात सै ना, तो मिला हाथ, इसकी दाल गळण कोना देवां। और जो दोनों में तै कोई सा का भी रिश्ता बनेगा ना, तो आधा आधा बांट लेंगे। ए हाथ के, आज तो बात और विचार सब किमे एक ले। बस तै, इस बुआ की दाल नहीं गळण देणी है। या तो टाणी सही ठा के झोला, ये ना मैं खुआऊंगी रोटी। अरे बटी। चिकने हाथ की है। हाँ, नखरे तो सातवें आसमान पर सैं इनके। बेटी। आगे बाबू। हाँ, अपनी माँ ने बोल। माँ ए, ए माँ। हाँ। आजा बैठ। पाणी प्या दियो तने। मैं प्या दूंगी माँ। कोई बात ना है। हाँ, पड़े हैं, गर्मी के पड़े हैं। के रहा? बैठ जा, पहले सांस ले ले। देख, सिरहाणे कन मैं बैठे आई सूं। मेरे कुछ ना होता। देख, ऐसा है, मैं जीजी के लिए जाके उनके घरां, उनका घर बार देख आया सूं। बहुत बढ़िया पक्की तो उनकी कोठी सै। अच्छा। हाँ, कम से कम 300 गज में तो है कोठी। चलो। हाँ, 6 किल्ले आवे हैं। और नौकरी तो प्राइवेट लाग रहा है। बेबे ने जो जो बात कही थी ना, कती एक एक बात न्यू की न्यू सही सै, कती सुना। तेरा पेटा भर गया? मेरा कती दाऊं पेटा भर गया। सुथरे माणस सैं सारे, बहुत सुथरा कुणबा सै। और जो चौधरी सै, चौधरी तो कह लो तो, घणा नहायत ही शरीफ माणस सै, बोया नहीं जावा कती। अच्छा। छोरे आले सै, लेकिन हाथ जुड़े रहे उसके, इतने में बैठे। नसीब वाली बात सै। हाँ। तो इब तेरी के सलाह सै? मेरी सलाह देख भागवान, मन्ने तो मामला सारा पसंद आ गया। हाँ। लेकिन जो छोरा सै ना, हाँ, के हो गया? उसकी एक शर्त सै। के? देख, आजकल के बालक सैं, वो बात ना, मैं बोल्या कि मैं एक बार है ना, आप आली छोरी तै थोड़ा हाँ बोल बतलाया चाहूँ 2 मिनट। आजकल के बालक सैं, कि वो म्हारा टाइम किमे और था, मैं तो म्हारी छोरी का भविष्य बणा सै ना। हाँ। फिर के दिक्कत सै? तो मैं तो हाँ कर आया, मैं कहा ठीक सै, और कर लियो बात 2-4-5 मिनट में, के जाया बता। ना, कोई बात ना, तू न्यू करिए, इसने तमन्ना ले जाइए, ठीक सै? देख, बीच में जाणा पड़ेगा बहनी का। अच्छा। और तो हम दोनों जने बहनी चले जावां साहिब पे। अच्छा। और उन तै फोन कर दूंगा, आड़े तै वे चल पड़ेंगे और फेट लेंगे। हाँ, मिलवा ले एक बार। ठीक सै। ए बेटी, माड़ी ये आराम से बात करिए, कदे तेज तर्राट बणा ना। ना, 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 ये बढ़िया बात है। हाँ, और तो मन में बात हो, हाँ, बूझ लिए। तो वो बूझे, उसने बता दिए। ठीक है बाबू। ठीक सै। हाँ, फिर इब गाम में उल्टा जागा। कुछ ना होता, जितना तक अच्छी तरह बात हो जाए ना, उतना ही बढ़िया होया करे। चल बेटी, आजा। ए, जूते पहर जा छोरी। बाहर ही है माँ। भगवान, बस सुथरी तरियां मेरी बेटी का और उसका जोड़ा बन जा, हमने और के मना चाहिए। के बात, कुछ बोलो तो। आपने पूछना था, आपने बात करनी थी, आप बताओ। मैं भी के पूछूं जी आपने, देख के ना मैं सारी बातें भूल गया। बस दिमाग में घणी सारी बात चाल रही थी। घर क्यां ने एकदम न्यू कह दी कि रिश्ता करना है। अणजाण आदमी कौन है, किसा है, बस आप तै मिलना चाहूँ था और दो बात करना चाहूँ था। कुछ आपके बारे में और कुछ मेरे बारे में बताना चाहूँ था, क्योंकि एक दूसरे के गेल्या जिंदगी काटनी है, आसान ना होती। मैं समझ सकूँ हूँ आपकी बात। आप बात क्यों करना चाहो थे? आपने कुछ भी पूछना है, पूछ सको हो। पूछना तो कुछ ही कोना। तेरी आँख और तेरा बोलण का नजरिया सब कुछ बयां कर गया। और रही बात ब्याह की, तो जुकर घर के फैसला लेवेंगे, मन्ने तो आज ती भी ना नाटी है। सब अच्छे खातर सोचा करें। म्हारा का तो बेरा, पर आपका मन्ने बेरा नहीं। देख, थोड़ा हंसी मजाकिया हूँ, मुँह फट हूँ, जो मन में आवे बोल दूँ हूँ, दारू दूरू भी पी लूँ हूँ एक आधी बै, पर यार दोस्तां गेल कदे घूमण चले जावां, जै कहवेगी तो उसकी भी टाल कर दूँगा। ना ना, मन्ने कोई एतराज ना है, खुल के जीवो, जुकर रहना है नू रहो। बस मैं आपके माँ बाप की इज्जत कर लूँगी, आप मेरे की कर लियो। बस मन्ने सिर्फ यह चाहिए है। आज तो ओड हो लिया, जो कुछ दिया है, पाला हूँ, पोस्या हूँ, सब कुछ माँ बाप की तो देन है। उनका सहारा हमने बनना है। और जितना मैं सोचूं हूँ, शायद उस तै आपके मन के में बढ़ के करोगे। बाकी विचार आपके मेरी दादी जी से। बाबू बाट देखे है, चल। ए माँ, बंद कर इसने। क्या था? काम की बात करनी है। बेवेगी, कर दे बंद। अरे धोरै काम की बात कड़े तां थी। ए माँ, कर दे ना बंद। तेरे छोरे के फायदे की बात सै, देख ले, यो काम जरूरी है कि हमारी बात जरूरी है? क्या हो गया? माँ, हम नू कहां थे, यो रिश्ता रहण दे, कैंसिल कर दे इस रिश्ता ने। क्यों? ओहो, जब हम कहने लग रहे, कुछ सोच समझ कर कहो। थारे कह्या तै रिश्ता कैंसिल करूंगी। अच्छा, मेरे बालकां के मन मिल रे, घर बार समझ में आ रहा, सबके सारी बात हो रही है, पक्का हो रहा काम है। बता ना जीजी। पक्का हो रहा है। ये सुन मेरी बात, ये मन थोड़े दिना खातर मिलेंगे, फिर हांडेंगे ये मन नू पाटते। 70 ढाल के ऐब सैं छोरे में, जो देख रखा है इस खातर। इसी बावली बात करण लग रही है। सही। तन्ने के बेरा पट्या, तू के घर तै बाहर ना जा है? हाँ चल, मान गी तेरी बात, मैं बाहर ना जाती, मेरा भाई तो जा सै, मेरे भाई की गेला पढ़ा है वो, ठीक सै, सारी बात बताई उन्ने। नू कहा बेबे, कॉलेज में साथ थे बाबू वे। ए बेटी, कुछ ना सै इसा, मैं अपने आप जाके आया हूँ, मैं आंधा सूं, पागल सूं? तो चोर नू थोड़ी कहा करे मैं चोर हूँ, नशेड़ी नू थोड़ी कहा मैं नशे करूँ हूँ। ए, यो एक्का क्यूकर हो रहा थारा? यार तो कौन यार, ये तो म्हारे कोन समझ में आ री, दोनों आ गए। दोनों कट्ठी भिड़ी खड़ी हैं। तो अच्छी बात है ना, घर में कलेश कोनी होंदा, थारे पै एक भी कोनी देखी जांदी हमें। कलेश तो सै अर रहेगा यो सारी उम्र का। क्यों थमने ब्याह ले, कलेश तो ब्याह के ले रहा। अच्छा, म्हारे है ना रागड़ गाए जाइयो, छोरी का फैसला मत ना करियो किमे। छोरी का फैसला बाबू करे यार, वो सही है। हाँ। ए बेटी, फैसला हो रहा सै, उड़े रिश्ता होगा, छोरी ने छोरा पसंद सै, छोरे ने छोरी पसंद सै। अब बाबू, तमने क्या दिक्कत है? बाबू, हमने दिक्कत नू सै, गैर, जार, नशे, चोरी, सारे ऐब उसमें। आए, मैं पागल सूं फिर? आस पड़ोस में उनकी रिश्तेदारी आती, मैं फोन करके मैंने बूझ लिया, पड़ताल कर ली, उसमें कोई कमी भोळा है। किसने बता दी तमें? न्यू बांझी कौन मारेगा? ए, छोरी। ए, क्या हो गया इसने? बेटी, तमन्ना। तमन्ना। ए, बेटी। अरे बाबू, छोड़ तू। आ, डॉक्टर के ले जाओ इसने। खड़ी हो, खड़ी हो बेबे, खड़ी हो। संदीप, ठा भाई। ये रहे। ये बोलती क्यों ना भाभी? किस जन्म का बैर काढ़या है तन्ने? हैं? के बैर काढूं थी मैं? हर बीमारी का के बेरा पाटै, कद हो जा। हाँ बेबे, तेरी सागी भतीजी थी, तन्ने न्यू कोनी बेरा था बीमारी का घर सै, म्हारे मुंड मारणी थी के वा? बेबे, वा जिब ताईं तो जमा ठीक ठाक थी, कदे बुखार भी ना चढ़्या। अरे ये बीमारी होगी हो तो मन्ने बेरा कोन्या, अर मैं धोखा क्यों करूंगी थारे गैल? देख किसा मुंह बना रही सै। वो तो म्हारे गाम का छोरा लाग रहा था हॉस्पिटल में, उसने बता दी कोई कैंसर है, ना तेरा तो कर दिया था काम है, छोरे की जिंदगी खराब कर दी थी। कटवाई दी थी रांड इसने तो। किसी किसी बात करण लाग रही सो तुम। जब मन्ने इन सारी बातां का बेरा, अपना पूरा घर भर का काम सै, तो मैं इतना बड़ा थारे गेली फ्रॉड करूँ? तो म्हारे घर में क्यों आग लगाण लाग रही थी तू? ए बेबे, हम तो हाथ जोड़ां तेरे तै, उन्हें कह दिए, यो रिश्ता हम करां कोनी। ठीक है, नाट जाइए साफ उन्हें, हमने इसी बन्नो की जरूरत कोन्या। मेरे छोरा में के कमी है बेबे? कुण ल्यावै बीमारी का घर घर ने? के बेरा ठीक होवैगी कि ना होवै? डॉक्टर का ठाए हांडे जावांगे हम तो उसने। कड़े तै ल्यावां इतने नोट? ठीक सै बेबे, नाट जांगी मैं तो। थारा जी करे उड़ै रिश्ता कर लियो। हाँ तो नाट दिए। अरे एक बात और सुण ले, आज पाछे म्हारे घर ने बड़न की कोई जरूरत नहीं सै। तेरे खातर हम मर गए, म्हारे खातर तू। शर्म कोनी आंदी, देख इतनी उम्र ले ली है, फिर भी इसने बालक की परख कोनी है। या तो आप न्यू सोचै थी, मेरी भतीजी मेरे धोरै आ जा, रोज आड़ा छड़दम राखूंगी। जब्बत है। चटोरी। और पहले एक उल्टी मत ना देख लिए मखा। के बात हो गई? बिचड़ी सै या। क्यां तै ताती हो रही है वहाँ? और वो ताई वाला क्यां तै भूंडा मुंह करके गई, राम राम करूँ तो राम राम भी ना ली। भाई, वो भूंडा मुंह करण की ए सै। के बात होगी? अरे जिस छोरी गैल तेरा रिश्ता करया था ना, कैंसर सै भाई उसके। अर इसने या बात म्हारे तै लको ली थी, ज्यां तै भूंडा मुंह करके गई, हम नाट गए। क्यां नै नाट गए बाबू? तेरे रिश्ते नै। क्यों बाबू? क्यों? और बीमारी का घर तेरे गल में घालांगे के? सारी उम्र हमने गाल खाण में। माँ, तमने के कर दिया यो? सही कर दिया बेटा हमने ये। इस टाइम पर उन्हें म्हारी सब तै फालतू जरूरत सै। क्या था भाई? ब्याह हो गया, अगर नारी थी वा। देख ले। रिश्ता ही तो होया था। बाबू, एक बात बता, जब यो रिश्ता हो जांदा अर या बीमारी उसकै आड़ै ए पाछै हो जांदी, फिर भी तेरा यो जवाब हो? जब की जब देखी जांदी, इब तो अपने टाइम पर बेरा पाट गया। क्यां का बेरा पाट गया बाबू? मेरे दादा ने तो तेरे ती ये संस्कार ना दिए और ना तन्ने मेरे ती दिए कि किसी के दुख में उसका साथ छोड़ के भाज जाओ। बेटा, ठंडा दिमाग तै सोच के देख, वा बीमार सै। तो रही, रहेगी माँ। मोटी बीमारी कोनी उसकै। के बात होगी? जब वो लाश भी बन जाएगी ना, मर भी जाओगी, तो ब्याह सिर्फ मैं उससे तो करूंगा। मैंने जब पहली बार देखी थी बाबू, मन्ने आंदे कही थी तेरे ते कि बाबू, तेरे माणस परखण में कोई कमी ना है, और आज तू ये बात करण लाग रहा है कि रिश्ता तोड़ांगे, हम पैंडा छुटावांगे। अरे हम गलत सोचांगे के तेरे बारे में? तेरी जिंदगी के बारे में सोचण लाग रहे होंगे बेटा, खराब हो जाएगी जिंदगी। तो बाबू, गलत ना सोचै ना, तो या बात दिमाग में क्यूकर आगी? तेरा खून गलत सोच लेगा। और रही बात ब्याह की, तो एक तै ना लाख तै ब्याह करूंगा तो सिर्फ उस्से छोरी तै करूंगा। तेरा दिमाग ठीक सै के, के कहण लग रहा तू? अरे दो दिन के प्यार खातर तू माँ बाप के प्यार नै भूल जाएगा? तो बाबू, मेरे पै वा भी ना भूली जावै इबे। मन्ने कही थी कि मेरा रिश्ता कर दे। बेटा, भूल जाएगा, सारे काम ठीक हो जाएंगे सहज सहज। छोड़ दे उसका पैंडा तू। जब मन्ने कह दी ना माँ, जिस घर में बहू बन के आओगी ना, तो सिर्फ तमन्ना। शौकी, गलत करे बेटा। सुनो, थम ठंडे हो जाओ, कर लो ठंडा दिमाग। क्यां तै? बालक सै अपना वो, उसका प्यार है वो। फिर बालक सै, सिर पे देखे लगा के वो। और काल नै वो किमे सोच गया, फिर कड़ै बड़ेगा तू? अरे काल नै उस बहू कै किमे हो गया, फिर इस छोरे का के करेगी? जींदे जी तो मेरा मर जाएगा यो। फिर आप भुगतेगा, म्हारी तो कोई गलती कोनी, हम तो नाटण लाग रहे हां। अपना यो ज्ञान अपने धोरे राख, मेरे गैल फालतू बात करने की जरूरत ना है, समझ गई ना? बस। फिर के कही है डॉक्टर ने? डॉक्टर ने न्यू कही है, इलाज हो जाएगा पर थोड़ा महंगा होगा और करवाना पड़ेगा, नहीं तो लेट हो जाएगा मामला और फिर कोई इलाज नहीं रह जाएगा। इबे तो पहली स्टेज है, अर जै इब या बीमारी हाथ लाग गई, ठीक हो सकै मेरी बात। ना रोवे, सब के का इलाज है। कैंसर होए होड़ के ठीक होए ना? बेटी, क्यों ना होते? कैंसर होए होड़ क्यों ना होते ठीक है? दुनिया भर के उदाहरण सैं, और ये डॉक्टर इतनी मोटी मोटी किताब पढ़ के चश्मा लाए हुए बैठे हैं अपने। बाबू, ये चोचले बड्डे आदमियां के होया करें। ये बाबू तो किसान आदमी है, अपना मैं तो नौकरी थोड़ी आवे है, फूट पाड़ा कितना होगा रुपया? और तू के चाहवै है? मेरी भाण ना मर्दी छोड़ दे के? बेटी। हम क्या कर सकां इसमें? जो ऊपर लिख राख्या, वो तो होएगा। सालू का कहण का मतलब यो है, मतलब इस तरह के केस हो जाए, रुपये भी लाग जाए, फिर माणस भी ना बचे। फिर कितने बड़े? बेटी, तमने तो इलाज तो पहले मारे दिया, मैं बैठा हूँ, थारी माँ बैठी सै, तम क्यों चिंता कर रहे हो? मन्ने खुद डगाणा पड़ गया कोई सा, तो मैं डगा दूंगा। कोई सा। अच्छा बाबू, एक बात बताऊं बाबू, पाछे हम दोनों खा लेंगे गोली। हाँ। क्यों? दाणे आवे ने, एक दाणे के सारे तो जिंदगी चल रही है, खुडे नहीं रहेंगे, फिर कड़े बड़ांगे। बेटी। खा लियो गोली दोनों की दोनों, कोई जरूरत ना थारी हमने। ठीक है? पहले हमने म्हारी भाण सै। अरे नहीं। अच्छा, इतना भाण सै ब्याही आ री हाँ मैं। इतना रहने दो जी, किसे ने कुछ करण की जरूरत ना है, ना किसे ने मरणा पड़ेगा और ना किसे ने जमीन बेचनी पड़ेगी। थारा फैसला आ लिया दाजी, अक रिश्ता तोड़ दिया, फिर आड़े आके जो है नमक छिड़कना जरूरी है? रुक जाओ। जुबान कोन टपका के? रिश्ते तो तम भी ल्याई थी, इब ये नाट गए तो तम करवा दो। बीमारी का घर ने कित ले जावां? हाँ, कौन होटल लग गया? क्यों? और बीमारी होगी। और बेटा, लो। ये इतने पैसे? मन्ने गलत ना समझियो, पर ये सब इसके इलाज खातर है। बेटा, मैं इतने रुपये मैं न्यू क्यूकर ले सकूं सूं? हम के मर गए? मतलब हम कमजोर हो गए के हम म्हारी भाण का इलाज भी ना करा सकां? हाँ, मैं कर लूंगा। हमें कोई जरूरत ना रुपये की। क्यों? मेरा कोई रिश्ता ना? क्या का रिश्ता? इसा रिश्ते आला होगा। रुक जाएगी क्या? बस। जै इतना ही सोचो सो ना इस घर के बारे में, अर तो अपने घर ने जाओ, अपने भाई ते, अपने बाप ते मांग ल्यो रुपये, थारी किमे लागदी कोनी या। उन तै रिश्ता जुड़या भी ना है ढंग तै, वे अपने से दिखाओ और तुम इतने साल की। या तो बात को रिश्ता जुड़ा हुआ तो उससे पहले तोड़ दिया इनने। अरे रुक तो जाओ, मेरी तो सुन लो। मन्ने ना चाहिए कुछ भी, मन्ने चाहिए खाली तमन्ना। और जै मर भी गई ना, तो इसकी लाश के फेरे ले लूंगा मैं। क्यों रोला करण लाग रहे हो? किसे ने कुछ ना करना। और जै आप कहो तो मैं तमन्ना ने भी ले जाऊंगा। बेटा। इस खातर किसे ने कुछ भी करने की जरूरत ना है, मैं संभाल दूंगा इसने। डट जा, देख्या ने साले जानिया, बिना रिश्ता होए इसने लेके जागा, समाज में नाक कटवाओगा हमारी। रिश्ता चाहिए ना, इस तक ये रिश्ता है। बेटी। रिश्ता कौन है? हमने ना बेरा था अक म्हारी बेटी का ब्याह न्यू होगा। सपने तो मेरे ने के के देखे थे। अरे बेटा, थारे करके नाट गए थे, फिर भी तन्ने अपणाए। हम सारी जिंदगी तेरे ऋणी रवांगे। हाथ मत जोड़ो जी, इसे बोधे संस्कार ना हमारे, और ना हमारे घर क्यां ने मेरे तै न्यू सिखाया। जब किसी पर समस्या आ रही हो तो उसने पीठ दिखा के भाज जाओ। और यो रिश्ता तो उसे दिन बन लिया था जब पहली बार मैंने तमन्ना देखी थी। इब तो तुम भी खुश हो। हाँ बेटा, हम खुश हां। अरे बहुओ, थम भी सीख लो। देखो, ये होया करे संस्कार, थारे की तरियां नहीं। घर में कोई भी आफत आ जा, किसे माणस में हारी बीमारी हो जा, अर तो उसने अपने सड़े होड़े अंग की तरियां अपने शरीर तै काट के उस हिस्से ने दूर फेंक दे। सब तै छोटी सै इस घर में या, सबकी लाडली। तमने इसकी खातर कुछ नहीं सोची। शर्म आनी चाहिए तमने, शर्म आनी चाहिए। धन्यवाद बेटा, बहुत मेहरबानी।